जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप सब मन? तो ये जो आज ब्लॉग बनात हों, ये मइके के आखिरी दिन वाला रहिस, तो 16-17 दिन हो गे रहिस, फिर मैं वापस मतलब आत हों, तो छोटा सा वीडियो है। और मोर मोबाइल बिगड़ गे रहिस, तो नहीं आत रहिस तो ब्लॉग, तो कब कैसे 15 दिन गुजर गिस, पता ही नहीं चले। और आए के टाइम में भी इमोशनल हो गे रहिस राघव। तो हमन बिलासपुर से मतलब फिर रायगढ़ गे हन, रायगढ़ से मतलब बिलासपुर आए रहेन, तो ओकर पापा छोड़े आ रहिस, तो अभी साथ में जात हे। मोर माँ भी है, देवांश के नानी है, ओकर मामा, मौसी और एक दीदी के लड़का भी है। तो ओकर से पहले ना, ये शाम के वीडियो है, सुबह हमन आएन तेकर से पहले, तो बिलासपुर में बंधवा तालाब है, तो तालाब के बीच में शंकर पार्वती भगवान की मूर्ति है, बहुत अच्छा गार्डन है और गार्डन के अंदर भी बहुत अच्छा डेकोरेशन करे है। तो हम वहीं घूमे आ रहेन, तो जब से आ रहेन तब से गार्डन आबो आबो कहत रहेन, पर आ ही नहीं पात रहेन। तो हमन जब जाने वाला रहेन ओकर एक दिन पहले शाम के, वो भी 7:30 बज गे, घर से निकलत 8 बज गे रहिस। और इतना अच्छा मंदिर है, मतलब सॉरी गार्डन ही है, और बीच में जो शंकर पार्वती भगवान की जो मूर्ति है ना, वो बहुत बड़े, बहुत ऊंचा है। तो मूर्ति ल देख के मोर मुँह से मंदिर निकल गे गार्डन से। तो वहाँ से घूम के आ गे रहेन, तो यहाँ सब लइका पिचका मन बैठ के खाना खात हे। राघो हे, सब हे, राहुल और सब मन ला, लइका मन ला देख के देवांश भी खात हे खाना, नहीं तो अपन हाथ से खाए नहीं। ओकर बाद मोर मोबाइल बिगड़ गिस, पानी में गिर गे रहिस, तो डिस्प्ले उड़ गे रहिस। तो यहाँ मैं फिर नया ले हूँ, नया मोबाइल ले हूँ, पोको M4, और ये 5G mobile है। तो ये सुबह टाइम के वीडियो है, बाबू ला उठ के तैयार कर दे रहेन, मैं रेडी कर दे रही। और ये जो एलोवेरा है ना, तेला मैं लेके जहाँ बोलत रहेन, पर इतना सामान हो गे रहिस कि गमला ल उठा के मोला ले जात ही नहीं बनिस। तो मैं एमे के एक छोटे से रहिस ना, तेला मैं ले आए हूँ जड़ सहित निकाल के एलोवेरा के। यह चौड़ा वाला है ना, हमर घर में रहिथे पतला, थोड़ा अच्छा चौड़ाई नहीं है ओकर, तो एला मैं लेके जात हूँ। और यार घर है जहाँ पर रथे मामन, यहाँ किराए में रथे। फिर ओकर बाद एला मैं वापस ले आने रहेन। और जो मैं पहला मोबाइल में ब्लॉग बनात रहेन, ओकर सामने के कैमरा खराब हो गे रहिस, तो मैं सिर्फ पीछे कैमरा से ही बनात रहेन, तो दिक्कत जाथे। सब नया मोबाइल ले ले हूँ, तो वीडियो भी अब सामने से भी बना सकत हूँ, सामने कैमरा से। तो यहाँ राघो उठ गे रहिस, लेकिन इमोशनल हो गे रहिस, काबर कि हमन जात रहेन ना, तो मत जाना दीदी, और राजा रुक जा, रुक जा बोलत रहिस। तो यहाँ ऑटो आ गे रहिस, हम बैठ गे रहेन। तो यहाँ भी देखा, थोड़ा इमोशनल हो गे रहिस, हमन ला बाय भी नहीं कहत रहिस, ओकर चेहरा हर हो गे, उतर गे रहिस, हाँसत रहिस, लेकिन फिर भी। और यहाँ सतभनिया मंदिर के मेन दरवाजा, हमला लेट होत रहिस, अंदर तो नहीं गे, दर्शन नहीं करेन सतभनिया मैया के। तो यहाँ हमन बिलासपुर स्टेशन पहुँच गे रहेन और ट्रेन आके खड़े हो गे रहिस और भीड़ भी हो गे रहिस, तो जगह मिली कि नहीं ऐसे बोलत रहेन, लेकिन फिर अंदर गेन तो हमला सीट मिल गे रहिस। फिर हमन यहाँ बैठ गे रहेन और देवांश बहुत ही ज़्यादा बदमाशी करथे ट्रेन में। तो यहाँ सीट मिल गे रहिस, तो माँ मैं रहेन, देवांश रहिस, और ओकर छोटे मामा रहिस और मौसी है और एक साहिल है, मतलब मोर दीदी के लड़का है। और देवांश कहीं भी जाही, काकरो से भी जल्द फट से दोस्ती हो, एकदम खेले लग जाथे काकरो साथ। तो एला नया दीदी मिलिस हे, तो एकर साथ पूरा रायगढ़ के जात ले ना खेलत रही। हाँ, मतलब पहली बार भी कोई ला देखे ना, तो अजनबी टाइप से नहीं करे, मतलब ओकर एकदम घुल मिल के वो करथे। तो यहाँ रायगढ़ स्टेशन पहुँच गे रहिस और उतर गे रहिन, तो ट्रेन जात रहिस, तेला टाटा करत हे बाबू यहाँ। और यहाँ ना देवांश के दादा आ गे रहिस लेहे बर, तो मैं और देवांश करके तो घर आ गे ना, माँ मन और मोर बहिनी भाई मन शादी यहाँ जाथे, मोर मौसी के लड़का के मतलब शादी होथे, तो यहाँ देवांश के दादा आ गे रहिन लेहे बर स्टेशन अंदर। और ये देवांश के दादा और ये ओकर नाना पीछे में ते ह। और यहाँ माँ बाय बाय करत हे, देवांश मैं हमन यहाँ से चले गे रहेन घर। तो संगवारी हो, मोर चैनल देवांश मो 508 में पहली बार आए तो चैनल ला सब्सक्राइब करके ही जाइहो। तो यहाँ हमन घर पहुँच गे रहेन, तो मिट्ठू देखत रहिस हमन ला, मोला और बाबू ला। और मोर वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताइए। वीडियो अच्छा लगे तो शेयर करियो और मोर वीडियो ला लाइक करियो। मिलथन तब तक हमन अगला वीडियो में, तब तक के लिए टाटा।